ଉଠ ତେ ମାରି ଗାଥିରେ ପଲଙ୍କ ପରେ ଶୋଇ ନଣନ୍ଦ ଭାବୁଜ ଏକାନ୍ତ ଭଇ ମାଇ ମାଇ ଡାକ କନରେ ଶୁଣି ଚମକି ଉଠିଲେ ଭାନୁ ଦୁଲଣୀ ପଲଙ୍କ ପରେ ବସ ଆଲୋ ଉଠଲ ନଣନ୍ଦ କେତେ ଯାବନି ଧନନ୍ଦେ ସତେଚର ଆସିଛେ କହିଲେ ନଣନ୍ଦେ भाई আমার ঘরে কে আইছো যত টাকা নাগা পছরে আসলো नागा पत्र मी हां राउजन को पाहते आगे नागा बाबू क्या बोलू बोलो मां के टाका जब सुन लीजिए भर को बनाइए तुम्हें कहीं आई तो डाकू जो गई थी नी तुम्हारे मामू केंटा तुम्हारे मामू घर ओ चंद्रशेखर बाबू ये तो ताकर घर जो एटा इरा ताकर है घर है अब एटा नुया बा रहे ना ऊपरी कोना रहू जो आ घर से केंटा हवा कोन हैं घर से केंटा हवा केंटा हवा देखो तो केंटा तुम घरे जे मामू हेता जदी मामू मारा घोड़ा घोड़ा अब बाहर ले सुर पाई जे हां हां तुम का होत जी तुम्हें क्या आई कबले में पदरे आई थे मुई के हां मुई आई छे टेड़ा पदरू और की आई छे अवंतर में जाऊ छे खाइबा के जो जो पाए सखा हो ताला ओरिजिनल ना पजो के में लागु छे ओरिजिनल देखो जदी मुटे खाइबा रो छे ओले हां मोर नाम छे श्री कृष्ण चंद्र हां श्री कृष्ण चंद्र सदे के हेंदाला जाओ जगह जो नारे बाबू हां श्री कृष्ण चंद्र पर आई छो श्री कृष्ण चंद्र आई छन सेबे ने हां नारे नमी आमे गुटे कथा पछे हम तुमे कहबा का बोलबे जो नारे बाबू ओ एमे कथा दे बदराले कहबो खाली गुटे खाली पड़े रहबो खाली गुटे खाली पड़े रहबो तुमको केतरा दरकार 3टा 4टा 5टा 6टा 10टा 15टा गुटा पजरो पहिला में गुटे पजरो छु इन आंसर दे सारो तापर आके दिना हां कहो मोरना श्री कृष्ण चंद्र भाई जे नारायणी इरा संग भगवान अच्छा हां हां संग चक्र बेटा पवन संग नाई जे संग नारायण बंधी घरे की पाहलो जन्म भगवान बोलते ने हां हां बंधी घरे की पाहलो जन्म के बाप हमर श्याम घन एगो बंधी साले की पाहलो जन्म एगो बंधी साले की पाहलो जन्म बापो नंद नानो हाथ कुले बंदी साले पड़ी बंदी साले पड़ी साले पड़ी
ମାମୁଁଙ୍କ ତାପରେ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ଆଇଛୁ ନାରାୟଣ କି ନାରାଚନ তুমি কেন বলে ভাবিছ জি ତମେ ମୁଇଁ ପଚାରୁଛେ ତମେ ନାରାୟଣ କି ନାରାଚନ মুই স্বয়ং নারায়ণ আইছে ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ হ্যাঁ হ্যাঁ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ হয় ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ଆଇବେ ସବୁ ଥିବାର କଥା হ্যাঁ ସବୁ ଅଛି ନେ হ্যাঁ হ্যাঁ ତୁମେ ଜଗତ କରତା କହଜ ନିର୍ଜନ୍ମ କଥା କହଜ ନିର୍ଜନ୍ମ କଥା তুমি জগত করতা কহজনি জন্ম কথা কহজনি জন্ম কথা কাহা ঠাকুর বিল কষণ কাসা কুল বিল কষণ আপন বদন শ্যাম ঘন নন্দন ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଯଦି ବନ୍ଦିଗରେ କିମ୍ପା କରି ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ কিমান নিজে ভগবান ନାନୀ, ନାରାୟଣ କେନ୍ତା କରି ଜୋନିରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ये साथ देला ବେଶ आवाज ये कारण मु कहिबी अरे उठलो का अरे उठलो मन कहिबी এতলা মুই নিজে সে কই কম नहीं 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 पूर्वा जुगे সখা হো দেখো তো দুতি করে দুতি রে বাবা মেরে ভাইবড়ি দিলে মোর ভজাই ভেজা বলি গরি হেলে মুই আইডি কিনি আইডি মতে চোর বইলে তো বইলে সব কথা কইলে হেলে মতে জগন কথা কই রছন কে কার জগন কথা জানছি তুই জানিস না তুই জানিস হ্যাঁ মুই তো হাতে সানতে থিলি আর হে জগন কথা কেন জানছি মুই আটা আজিকালি খাওনা পেটু ধরি ভাত মই কেনটা জানি ତମେ ପରେ ନାରାୟଣ କି ନାରାଚନ ଯାହା କହିଲି ମୁଁ ନାରାଚନ বলছো নিজে আমি ভগবান বলছো ମୁଁ ନାରାଚନ ନୁହେଁ ସେ ନାରାୟଣ ବୋଲୁଛି ତମେ ନାରାୟଣ হ্যাঁ ମତେ ମଣ୍ଡଳ କେନ୍ତା ଜନ୍ମ ହେଇଛ କହ ମତେ सखा हो तो कणा से जान जगनी अरे दस्त प्रज्ञा शास्त्र दस्त करो दिकी लोचना कभी नष्टम दर्पण की परिस्थिति बाबू ढुलिया बुद्धि शक्ति नहीं जरो बड़ो हिनी मन किला बड़ो कि असंख्य वेद शास्त्र मन कर्म जुगे नहीं जानो दिन दिन जनो की फल तारा आगे दर दर्पण सखा हो जने जे जन्म मिल कोड़ा ही दिबा ताके परबके कुलान की दर्पण दर्श देखि पारे সে কোন দেখো हे कान देखबा बोले কিছু দেখি না পারে কোন সখা হো সেপরি কথাবার্তা কইছে মোর মাই ঘরে ନନି ଅଳ୍ପ କୁମ୍ଭଜନ କରେ ଚମତ୍କାର ବିଦ୍ୟା ନଥିଲା ଲୋକ କୁକୁର ପ୍ରକାର କାଣା କରିଥିବା ସେଠାନେ ତାର ପେଟ ନିଥିଲେ ସେ ଗୋଟେ ଜିନିଷ ଥିଲା আর ଗୋଟେ କୁକୁର ଆସି এতকি দি বাত কি তোরা ঢুটা দিয়ে লটকি দি দেখো তো সখা মোর মাইর ব্যবহার দেখো তো ভঞ্জা বজরা বলি কি মাননা সিনা করতে বতে কুকুর বলি কইছে জি সখা হো তো কানা সে জমিনি আরে কুজলো না কো সুজলো মুছে মূর্খ গুরু মুছে পেলো হুসিনুনি হই পুরা করে সে কাজে জানে মর্ম বেদ সখা হো কুকুর কো জব অন্ন কি মিলিব কাক কিশোরের নাম কুকুর সঙ্গে মনুষ্য সঙ্গে কেন কুকুর সমান হবা হেই পারে কিন্তু কুসরা কু হেই পারবা সে কাজে লাগে পুষ্পাংশী কিন্তু গুলতা কুকুর কেটে নাই পারে মই বড় খুশি যে মাংস ভাত নেই খাস হ্যাঁ কা বলতো সেইপরি ব্যবহার কুজন জনপুর সুজন নরুচে মূর্খ গুরু রুচে বেদ কুজন হচ্ছে কুকুর সুজন হচ্ছে মনুষ্য জন্ম তো যদি মনুষ্য জন্ম যদি বলছে পচরা উচ্চারণ না করবো কি ব্যবহার না শিখবো বলে তুমি কোন ନାଗ ମାମୁଁ ରେ ବଡ଼ ବଡ଼ ମନସ୍କର ଖାଉ ମାତା ଭକ୍ତି ସଙ୍ଗେ ଶୃଙ୍ଗାର ବାରି ବେଗ କରି ଅଳପ ବୁଦ୍ଧି আসি মোর সঙ্গে বুঝিবা ননি কে হেলালো এ মামু মাকড় কান্দক মামু
जानला बहन नहीं जानला कि मौसी भी नहीं जानला सारे भगवान एकरी माई की मौसी बोली कि नीचे नहीं पाले मते ताको ताते कहि हनुमान कुकुर भलिया लोग तो नीचे नहीं पारे माकर से पशु माने काने नहीं जानी पारन एटा तो मनुष्य नारायण है माने स्वयं भगवान माई मोर माई की के भाषा रे कहमी बोली कथा कोने कहबा तुमर तो भाषा पूरा उछली जाउ छे थिपी जाउ छे सखा हो कथा रे से कामड़ी जाय छली चली लो तीती गुण सिर प्रभात देन में गोटा बरा गोरो दिन बा गोटो खाई जीवो अंगर अधीर ना बधुव संड सहित रे गुई काई युद्ध करे काई कोजाडे मुंड बाबू धुरिया ए अच्छे जीवन माला के संग केता सजाई छली पोटे ते लगा ताली बुझी दिसो से ताली कोने सो पटे बुलाई देखो से ताली केता पड़सी माले कोले कोले थी हेबा नागरानी शिव के बारे में कोई सुंदर भी श्रृंगार करू आशा आ बिलेन संगा धनु धर छिरा पर चुचु मुसा ए गीत गाऊ थिले लासी मिठा ए गीत गाऊ थिले लासी मिठा रे कुहा पतल घटा रे कुहा पतल घटा रे कुही पतल घटा अरे दोस्तों का धोखा तो सुनी के नहीं मिली थी ए गीत गाऊ थिले लासी मिठा ए गीत गाऊ थिले लासी मिठा रे कुहा पतल घटा रे कुहा पतल घटा अरे बाबा खाओ छी बचिला कोदली भूसुर खाऊ छी पानो ई तुम्हें बोलरा बिराड़ी बटनो होई गरी ई सोबारा बुझो तो ज्ञान नहीं जाई छी रे सखा हो धर्मी के बताई हादे अरे चाचा रे ओ गोला गोली ना पोला रे खुचा दे ले गोला ती खुचा दे ले गोला तो ढिला हेला मसी गिला मोटा तला जानी ता मुई गौर पिला सखा हो एते सुरमार कहू आला एंता कथा कहबे सकाल पाए देबी 10 पद 15 पद कथा कहि देबी सेटा तो कहू आमे जेंता पोतरे छु सेटा कहो सखा हो ताहले गंधी रे केनता करि जन्म हेलो आ जणी रे केनता जन्म हेलो बच्चा सखा हो तार प्रम जगह दे आगो माघो त्रयोदशी ऋतु स्नान गुरुवार दिन ओटई जण गुरुर नमस्कार ओटई शुभ नाम जुग से दिन होइगो माता को गर्भरे स्थान আর পাইছি সুর রাধা মাই के सेना तुम्हें की तमर मां মোর মা গো तुम्हें के आई दिला बोलती আগো মাঘ ত্রয়োদশী ঋতু স্নান গুরু আর দিন অটই জানো গুরুর নাম স্মরণ অটই শুভ নামে যুগ সেদিন হইব মাতা গর্ভরে স্থান আর পাইছি সুর রাধা মাই এওটে সত্য বচন প্রাণ ধন মোর কথা মিথ্যা নহব कृष्ण चंद्र भगवान जन्म होइछ बंदी घरे केतरा प्रहरी जुगै दिला केतरा सिक्युरिटी देइ दिला कैछ किनी आगो बंदी घरे रखि बुझ 50 सहस्र प्रहरी जुगाई 10 सिक्युरिटी थिला दिनी विश्वकर्मा हमरा पुरु जाई गो लोहा को बाटो भांगिला से बंदी घरे पुरे पसी विश्वकर्मा साधु सिक्युरिटी काटिला बापा मोर गोटे गोटे पुरोलेला माता को माने ताकर गर्भरे आश्रय मागे थिनी मते का बोली जाय छनी तुमे तो ब्रह्मांड व्यापक मोर तो पारगल गर्भ तुमे बड़ हे जीवो बाबू आ मरबा लागे तुमे न चाह शिवर मारबा कोन सब होइली से तो आगो रे चमत्कार देखि देली हैं का बोली जाय छनी आगो तहु देव की दियंती उत्तर सही न पाइली तो गर्भभार नारी होई मोर एडे साहस सही न पाइली तो बाबा सगो तासुनी बइलु हरि आगो तगर बे किछि कसर न देबु तगर बे किछि कसर न देबु जननी गो मित रहिथिबि पुष्प पदी
ଗଟି ହୋଇ ଆବିରା ଯମୁନା ଉଠେଇ ଯମୁନା ତୁସେ ଉସାର ଆତ୍ମରୁ ମନ୍ଦରରୁ ସେହି ଭାଇ দ্বাদশটা লগ ভিড় রাম বন আবিবর্ষ জ্ঞান কর সখা হো আর গোটে কথা কইছিলে তুমি জনিরে কাহিকে জন্মগ্রহণ করিছিল বলি করি রইত তো কথা সে কইলে সখা হো দিনে সেই কৃষ্ণ চন্দ্র বা বিষ্ণু ভগবান যেতেবেলে মানে তাঙ্কর নিজের মা কি হেলা অনাদি মাতা আদি মাতা সে আদি মাতা যেতেবেলে সুন্দর করবাই চাইলে ଆମେ ତ ତୁମ ଜନ୍ମ ଜନିରୁ ଜନ୍ମ ହେଇଛୁ ହେଲେ ଇ ଜନିରୁ କେତେ ଆମେ ସୁନ୍ଦର ମାନେ ପ୍ରେମ କରିବୁ କହିଲେ ସେଟା ଯୋଉ ନାସ୍ତି କରି ଦେଇଥିଲେ ସେ ଆଦି ମାତା ସାପ୍ୟ ଦେଇଥିଲେ ହେଲା ଆରେ ମାମୁ ଏ ମା ଶୁଣି